बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुर बिलावल दास्तान टियो। लीबी लहनतीअ खे अणीअ में आहे, अंधो मूं अलील ते सीनू थो साहे। अली शाह अचेज तूं तंहिं काफ़र ते काहे, लुणी विझ लाहे मथो मजूसीअ जो। मार मुतयल खे मजूसीअ खे मार, वॾी जंग म विसार, नंढियां नफ़ो नाहे की। नंढियां नफ़ो नाहे को वॾी विसारे, मजूसी मारे असगर ॾे अचेज तूं। असगर ॾे आहिन घणा तूं अकबर ॾे आव, मथां लोलो लाहीं मजूसीअ मथां, हैदर जे हथां विड़ त वेरी मारीं। सवें ॿिया सरदार पांडपसी न पाड़ियां, आहे मिसल मींहं जे सखी तुंहिंजी सार। हातम हड़ 10,000 झुड़ तुंहिंजे झपिया, झुड़ तुंहिंजे झपिया हज़ारे हातम। कोझन संदा कम कामुलरीअ केरु करे, कोझा पसु करीम जे आहिन तुंहिंजे आसरे। पाए पंहिंजे पाट में सिघो ॾे सलीम, हथां तो हलीम विड़ पिण वञनि वासवा। जुड़ उधमियो अॼु त वसंदो सोन फुड़िए, जाल ढाईंदो झंग जुंग ढाईंदो जखरो। उधमियो ओड़ा रखे वहन वाहुड़ा, समय सरो चिकायो पीए शाह गदा। राहूअ जी रिहाण में नको डपु न ड्राव, होताणीअ हथां विड़ पिण वञनि वासवा। राहू तुंहिंजी रीत पर खटे पधरी, राहू तुंहिंजी रीत पर खंडे पधरी। घणा घोड़े चाढ़िया तो मुसाफ़िर मसीत, पुछी कान वॾीत जे आया से अॻियां। राहूअ जा रहियाम सनिया शरीर में, ॿिया दर विसरियाम ॾिठे जादम जखरे। ॾिठे जादम जखरे चित न ॿिया चढ़नि, त कोह खूह खॼनि जो सर लभे सुभरो। तड़ तड़ कीमत रस सर निहार जो सभरो। ॾींदो ई लख लतीफ़ चए राज राहूअ जे रस। विल्हा जॾहिं वहियां कया, विल्हा जंहिं वहियां कया, पाग तंहिंजी पस। कोड़ीअ लाहे कस जुड़ ॻाल्हाए ॻाठ खणी। समूह सखावत जी उभो पुछे पर, कोठे कंगालनि खे ॾे दिलासो दर। मथे विल्हनि वर ॾिहारी ॾातार जी। वेठो ॾे ॾातार ॿधियो माणिक मूड़िए, वेठो ॾे ॾातार ॿधियो माणिक मूड़िए। कमु न ॼाणे की ॿियो विॼा जो वापार, लथो ॾेह ॾुकार जुंग सामाणे जखरे। अला जुंग जीअनि अॼे जनी घारियां, शालम सुके वियरी जियाई पई पीअनि। मड़कण अखिड़ियुनि जन ॾिठे मूं थिए, आहियूं अॼे जंहिंजे तंहिं वॾी ॼाम ॼमार। बाज जंहिंजी ॿार अठई पहर अगूंदरा, पेर परींदे ठरिया ईंदे लथी उञ। मंझि वियरी सुञ कर लधी ऋण उकारिए। जे तूं आसाऊ आईं वाओ पांडव पास, घोड़ा हेरव हथिया वठी आओ वटांस। परींदे प्यास सुती सखावत जी। जे तूं आसाऊ आईं त हली पसु हबीब, तुर्त में तबीब थींदो वॾल वाढोड़ियनि जो। जे तूं आसाऊ आईं त वाऊं जखरे लाए, मतां वड़ विञाईं कंहिं ॿिए दर लीलाए। समय सामाए किंदा लाथी चारणे, जे तूं आसाऊ आईं त चाउठ ॿी मचोड़। कीरा कुमे तन जा खटी आणे खोड़, इन दर इराकी घणा तूं छांगू कयो छोड़। तंहिं सैयद वॾी सोड़ जंहिंमें मथो हयो मंगणे। तूं ओढर तूं ओढको तूं अझो तूं आग, हित पिण तुंहिंजो तकियो महद पिण तूं ही माग। से लोरियूं ॾियनि न लाग जे अॼे आहियूं अबड़े। अखियुनि सोई ओरखियो जो कने सोम करनि, मां मुंहिंजो मन ॼाम पसंदे पतियो। दुको दारूअ हिकिड़ो
जे विकामे पदम समूह दम कदम तो जाल प्यारे जखरो दुको दारूं हेकड़ो जे विकामे नील समूह जाम सबील तो पोज प्यारे पहियड़ा समय सामाणे समर खड़ो न साथिया छना छाए छड़िया मन है मेहमाने हलबो हाणे जिते वहदत जो दी वहे अहिड़ी आस अपार पारियूं झलियो न रहे बेले ऐं गिरनार उठो गंगा जरो जखरो ॾमिरियो तॾहिं परचियो तपाट भरे जुंग जखरे खे ॿई चङियूं चित में वाई मूंखे दोस्त हबीब जो आसरो आहे जा जा ओला करहा पुॼा ता काहे मोट मुंहिंजा सुपरी वागूं वराए आहे कमु करीम जो जीअं लंघा लंघाए आहे कमु करीम जो जीअं लंघा लंघाए लुत्फ़ सां लतीफ़ चए मूढ़ा मिलाए शफ़ात जा शफ़ीअ जी तंहिं में फेर हॾ नाहे मीर मोहम्मद कारणी जो अड़िया छुटाए वाई बी ढक ढकींदो मुंहुं न छॾींदो शफ़ीअ शाफ़ियो सुपरी अंधा ऊंधा आखुड़िया सघ निभाए नींदो वटां वेचारनि जे दाड़ू पाण दड़ींदो जे ॾोहारनि ॾाखड़ा लक से लंघाईंदो नूर नाकारो न करे मोहम्मद मिनत मञींदो पाण सुञाणी पाण ई कामिल करम करींदो तंबू आणे ताव में आसियनि लाइ अॾींदो दाता दोज़खियनि खे लींघो लहराईंदो रसण वेर रसी करे मुश्क रंग मटींदो हिते पिणु हामी हिन जो अॻियां आगह थींदो तहूरा तड़ियनि खे पांडप प्यारींदो रहमतुल आलमीन औखीअ आगह थींदो उते अब्दुल लतीफ़ खे हादी हथ झलींदो वल्लाहु अलम।